एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस चंद्रकांत शर्मा कोला खबरां सुनो। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू च द'ऊं दिनें दे सेह्त सम्मेलन जश्न-ए-सेह्त दा उद्घाटन कीता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आतंकवादी हमले च मारे गेदे कश्मीरी पंडित पूरन भट्ट हुंदे परोआर दे घर जाइयै उनेंगी नौकरी ते होर दूई मदद देने दा पूरा भरोसा दोआया। इजरायल दे दूतावास च कृषि अताशे महासव यायर इसाइल होरें जम्मू कश्मीर च कृषि उत्पादन मैह्कमे दे एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू हुंदे कन्नै गल्लबात कीती ते जम्मू च आईआईएपी दे उत्कृष्टता केंद्र दी स्थापत करने बारै चर्चा कीती। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्र ने स्वच्छता दी खास मुहिम दे दूए गेड़ तैह्त केंद्र ने स्क्रैप दे निपटारे थमां कोई 364 करोड़ रपेऽ दी आमदनी हासल कीती ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै विकास शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल द'ऊं दिनें दे सेह्त सम्मेलन जश्न-ए-सेह्त दा उद्घाटन कीता। एह्दा मकसद लोकें गी सेह्त दे अधिकारें बारै जागरूक करदे होई भविक्ख च समाज गी बेहतर सेह्त स्हूलतां देने लेई इक रोडमैप उप्पर कम्म करना ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें किस्सा-ए-आयुष्मान काफी टेबल बुक, सेह्त दी जांच दे इदारे लेई ई-रुपेऽ प्रीपेड, ई-वोचर ते एनएचएम दे टेली मानस सैल दी बी शुरुआत कीती। इस मौके उप्पर लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे सरकार बिजन कुसै फर्कोफर्की दे समाज दे हर तबके गी बेहतर सेह्त स्हूलतां देने लेई पूरी चाल्ली वचने बज्झी दी ऐ। उनें दस्सेआ जे जम्मू कश्मीर च कोई 92 फीसद परोआरें गी घट्टोघट्ट इक आयुष्मान कार्ड जरूर दित्ता गेदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कश्मीरी पंडित पूर्ण कृष्ण भट्ट दे परोआर कन्नै कल जम्मू च मलाटी कीती ते अपनियां संवेदनां जाहिर कीतियां। उनें सरकार आसेआ पंडित पूर्ण कृष्ण भट्ट दी घरै आह्ली गी नौकरी देने ते परोआर गी हर संभव सहायता उपलब्ध करोआने दा भरोसा दोआया। इस मौके जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा, एडीजीपी जम्मू मुकेश सिंह ते होर दूए अफसर मजूद हे। आतंकवादियें कश्मीरी पंडित पूर्ण कृष्ण भट्ट गी शोपियां च उंदे घरै दे बाह्र गोली मारी दित्ती ही। उंदी हत्या दी जिम्मेदारी कश्मीर फ्रीडम फाइटर ग्रुप आतंकवादी संगठन ने लैती ही। भारत च इजरायल दे दूतावास च कृषि अधिकारी मेशव यायर इशेल होरें कृषि उत्पादन मैह्कमे दे एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू हुंदे कन्नै गल्लबात कीती ते उनेंगी केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च भारत इजरायल कृषि प्रोजेक्ट आईआईएपी दे प्रस्तावित उत्कृष्टता केंद्र गी स्थापत करने दे सरबंधा च जानकारी दित्ती। श्री डुल्लू होरें गी जानकारी दिंदे होई उनें दस्सेआ जे आईआईएपी दा मकसद फसल विविधता, उत्पादकता बधाना ते पानी दे इस्तेमाल दी दक्षता गी होर बेहतर करना ऐ ते आईआईएपी दे उत्कृष्टता केंद्र दी स्थापना राहें कम्म कीता जा करदा ऐ, जेह्दे च इजरायली कृषि प्रौद्योगिकी ते नर्सरी प्रबंधन, सर्वोत्तम प्रथाएं दी खेती तकनीक, सिंचाई ते फलदायी उपलब्धियें दी दिशा च सैह्योग करने आस्तै अकादमी, सरकार ते करसानें बश्कार इक मिलान दा कम्म करा करदी ऐ। विकास कमिशनर अवनी लवासा होरें लोकें दियें दिक्कतें परेशानियें गी दूर करने आस्तै कल तहसील बाहू च लोआए गेदे इक कैंप च केईं डेलीगेशनें ते आम लोकें कन्नै बी मुलाकात कीती। इस मौके उप्पर लोकें रोजमर्रा दे जीवन च उनेंगी पेश आवा करदी अपनियें समस्याएं, परेशानियें ते मंगें बारै जानकारी दित्ती। इस मौके उप्पर टकोह्दा करियै बिजली, पानी, सीड, राबता, मैह्कमा माल ते गलियें नालियें दे निर्माण कन्नै जुड़े दे मुद्दे मसलें गी पुट्टेआ गेआ। विकास कमिशनर अवनी लवासा होरें लोकें दियें दिक्कतें परेशानियें गी धरोइयै सुनेआ ते इनेंगी दूर करने लेई सब्भनें सरबंधत अधिकारियें गी मौके उप्पर गै हिदायतां जारी कीतियां। भ्रिश्टाचार निरोधी ब्यूरो ने उधमपुर जिला प्रशासन कन्नै रलियै सतर्कता जागरूकता सप्ताह दे हिस्सा दे तौरा पर डीसी दफ्तर दे परिसर च स्थित कांफ्रेंस हाल च इक वर्कशाप दा आयोजन कीता। डिप्टी एसपी जफर इकबाल नवाज होरें इस मौके उप्पर भ्रिश्टाचार उप्पर पावर प्वाइंट राहें पेशकारी कीती ते दस्सेआ जे कि'यां एह् समाज उप्पर असर पांदी ऐ। उनें प्रतिभागियें गी भ्रिश्टाचार सरिस्ते दा हिस्सा बनने थमां दूरी बनाई रक्खने दी सलाह दित्ती। इस कार्यशाला दौरान केईं वक्ताएं प्रतिभागियें गी सतर्कता जागरूकता हफ्ते दे मकसद बारै विस्तार कन्नै दस्सेआ। उनें भ्रिश्टाचार दे खतरे ते समाज थमां भ्रिश्टाचार दे खात्मे लेई सरकारी कर्मियें दी भूमिका ते जिम्मेदारियें पर जोर दित्ता। इस दौरान भ्रिश्टाचार निरोधी ब्यूरो टीम ने विभाग दे कम्में कारवाइयें ते समाज थमां भ्रिश्टाचार गी कि'यां खत्म कीता जाई सकदा ऐ, प्रतिभागियें गी उस बारै जागरूक कीता। भारती रिजर्व बैंक ने थोक बिक्री क्षेत्र च डिजिटल रपेऽ दी पायलट परियोजना दी कल शुरुआत कीती। रिजर्व बैंक ने इक प्रैस विज्ञप्ति च आखेआ जे डिजिटल रपेआ सरकारी निविदाएं च लैन-देन करने लेई इस्तेमाल कीता जाग। आरबीआई गी मेद ऐ जे ई-रपेआ अंतर बैंक बाजार गी होर कार्यकुशल बनाग ते एह्दे कन्नै लैन-देन लागत च कमी औग। रिजर्व बैंक ने दस्सेआ ऐ जे इस पायलट परियोजना दे नतीजे दी बिनाह उप्पर होर दूई थोक लैन-देन ते बन्ने पार अदायगी दी प्रणाली त्यार कीती जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै चंद्रकांत शर्मा। कार्मिक, जन शकैत ते पैंशन सरबंधी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे विजन एह्दे मताबक कम्म करने आह्ली थाह्रें उप्पर साफ-सफाई गी बढ़ावा देने ते बकाया कम्में गी घट्टोघट्ट स्तर पर आह्नने दे विशेष अभियान दा दूआ चरण बड़ा कामयाब रेहा ऐ। म्हीने भर दा एह् विशेष मुहिम 2 अक्तूबर शा 31 अक्तूबर तगर चलाई गेई। पत्रकारें गी जानकारी दिंदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें जानकारी दित्ती जे इस अभियान दौरान स्क्रैप गी ठिकाने लाने दे कन्नै 364 करोड़ रपेऽ दी आमदनी होई ऐ ते 88 लक्ख वर्ग फुट थाह्र एह्दे शा खाली करोआई गेई ऐ। उनें आखेआ जे कम्म करने आह्ली थाह्रें पर साफ-सफाई गी बढ़ावा देने दे मामले च पिछले साल दे मकाबले इस ब'रे विशेष अभियान दा दूआ चरण 15 गुणा मता कामयाब रेहा ऐ। समाज कल्याण मैह्कमे दियां आयुक्त सचिव शीतल नंदा होरें कल कठुआ जिले दा दौरा लाइयै उत्थै मतदाता सूचियें दी नजरसानी लेई कीते जा'रदे कम्में दी जानकारी हासल कीती। आयुक्त सचिव होरें इस मौके पर सारे सरबंधत अधिकारियें गी आखेआ जे ओह् फार्म 9, फार्म 10, फार्म 11, 11A, 11B तैह्त दावें ते एह्दे ऐतराजें गी आम लोकें गी दिक्खने आस्तै कुसा टकोह्दी थाह्रा पर लाई देन, जित्थै लोक उसी असानी कन्नै दिक्खियै अपनी सुझाऽ ते कार्रवाई करने लेई राय देई सकन। मगरा उनें वन स्टाप सेंटर कठुआ, आंगनवाड़ी केंद्रें दा बी केईं थाह्रें दौरा लाया ते उत्थें लाभार्थियें गी दित्ती जा'रदी स्हूलतें दी जानकारी हासल कीती। देश भर च चलाए जा'रदे विजिलेंस जागरूकता हफ्ते दे इक हिस्से दे तौर उप्पर डोडा च कल इक जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। डोडा दे जिला विकास कमिशनर विशेष पाल महाजन होरें इस कार्यक्रम दी प्रधानता कीती। उनें आखेआ जे विजिलेंस जागरूकता हफ्ते गी मनाने दा मकसद भ्रष्टाचार गी रोकने बारै लोकें च चेतना पैदा करना ऐ। एह्दे अलावा बक्ख-बक्ख मैह्कमें गी एह्दे आस्तै आपूं च तालमेल बनाइयै कम्म करने लेई बी आखेआ जा'रदा ऐ। भ्रष्टाचार दी रोकथाम सरबंधी ब्यूरो दे कम्मकाज दी बी उनें इस मौके पर मती सिफ्त कीती। इस बारी दे विजिलेंस जागरूकता हफ्ते दा विशे सार ऐ तरक्की पाए दे राष्ट्र लेई भ्रष्टाचार मुक्त भारत। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें कल इक बैठक लोआइयै नौशैहरा सब डिवीजन च पीडब्ल्यूडी दे कम्मकाज दी समीक्षा कीती। इस मौके उप्पर चेचे तौर उप्पर नौशैहरा सब डिवीजन च इसलै चलाए जा'रदे बक्ख-बक्ख विकास कम्में गी तोड़ चाढ़ने च पेश आवा'रदियें अड़चनें गी दूर करने लेई आखेआ गेआ। जिला विकास कमिशनर होरें सब्भनें सरबंधत मैह्कमें गी आखेआ जे ओह् आपूं च तालमेल बनाइयै कम्म करदे होई इस गल्ला पर चेचा ध्यान देन जे सारे विकास कम्में गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर गै पूरा करी लैता जा। उआं उनें इनें कम्में दे म्यार गी बनाई रक्खने पर बी मता जोर भरेआ। रामबन जिले च 33 सरकारी किंडरगार्टन च कोई 600 बच्चे पढ़ाई करा करदे न, जेह्दे च छे सरकारी हायर सकैंडरी स्कूल बी शामल न। रामबन दे मुक्ख शिक्षा अधिकारी मूजब रामबन जिले च 104 होर नमें किंडरगार्टन गी मंजूरी दित्ती जाई चुकी दी ऐ। इस मौके पर उनें दस्सेआ। हमारे डिस्ट्रिक्ट में इस वक्त 33 किंडरगार्टन जो है वो फंक्शनल, और इस साल हमें 104 नए किंडरगार्टन जो है वो सैंक्शन हुए। न्यू एजुकेशन पॉलिसी 2020 की जो गाइडलाइन है, उसमें प्री प्राइमरी जो हमने हर गवर्नमेंट इंस्टीट्यूशन में वो देनी है क्लास। तो हमारा टोटल इस साल का हमारा जो नियर अबाउट 600 हमारी प्री प्राइमरी में एडमिशन है किंडरगार्टन में। तो इसमें जो गरीब लोग हैं, उनके लिए बड़ी अच्छी अपॉर्चुनिटी है, उनको फ्री बुक्स, और बड़ी बात है कि बड़े अट्रैक्टिव रूम जो हैं वो हम बना रहे हैं स्कूलों में। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू च द'ऊं रोजा सेह्त सम्मेलन जश्न सेह्त दा उद्घाटन कीता। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आतंकवादी हमले च मारे गेदे कश्मीरी पंडित पूर्ण कृष्ण भट्ट दे परोआर कन्नै मलाटी कीती ते पीड़ित परोआर गी नौकरी ते होर दूई मदाद देने दा भरोसा दित्ता। इजरायल दे दूतावास इच कृषि अताशे मैशव जायर इशेल होरें कृषि उत्पादन मैह्कमे दे एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू हुंदे कन्नै गल्लबात कीती ते जम्मू कश्मीर च आईआईएपी दे उत्कृष्टता केंद्र गी स्थापत करने बारै चर्चा कीती। ते डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्र ने खास मुहिम 2 तैह्त स्क्रैप दे निपटारे थमां 364 करोड़ थमां मती दी रकम हासल कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।